तीन अक्षरों के बिना मात्रा वाले शब्द। क म ल कमल, क म ल कमल, क ल स कलश, क ल स कलश, क ल म कलम, क ल म कलम, क ह र कहर, क ह र कहर, क स म कसम, क स म कसम, क ल ह कलह, क ल ह कलह, ग र म गरम, ग र म गरम, ग ग न गगन, ग ग न गगन, ग ज ल गजल, ग ज ल गजल, ग ल त गलत, ग ल त गलत, ग ह न गहन, ग ह न गहन, ग म न गमन, ग म न गमन, च म क चमक, च म क चमक, च म न चमन, च म न चमन, च ह क चहक, च ह क चहक, च र न चरण, च र न चरण, च व न चवन, च व न चवन, च ह ल चहल, च ह ल चहल, भ ज न भजन, भ ज न भजन, भ र न भरण, भ र न भरण, भ व न भवन, भ व न भवन, भ र क भरत, भ र क भरत, भ ग त भगत, भ ग त भगत, भ ट क भटक, भ ट क भटक, म ह ल महल, म ह ल महल, म ग र मगर, म ग र मगर, म ट क मटक, म ट क मटक, म ट र मटर, म ट र मटर, म ग न मगन, म ग न मगन, म च ल मचल, म च ल मचल, ल ग न लगन, ल ग न लगन, ल ह र लहर, ल ह र लहर, ल व न लवन, ल व न लवन, न ग र नगर, न ग र नगर, म ग र मगर, म ग र मगर, ट ग र टगर, ट ग र टगर, अ ग र अगर, अ ग र अगर, न ज र नजर, न ज र नजर, न ह र नहर, न